तस्वीर में दिख रहल वायरल गर्ल के सच्चाई जानी ए रिपोर्ट में। नमस्कार प्रणाम, भोजपुरी स्पीड न्यूज में स्वागत बा। जी हाँ, रउरा सभे अगर अभी तक भोजपुरी स्पीड न्यूज के यूट्यूब चैनल के सब्सक्राइब नहीं के लिए तो देर ना करी, फटाफट सब्सक्राइब कर दी, बगल में बेल आइकन दबा दी, काहे कि कोनो भी भोजपुरी से जुड़ल अपडेट सबसे पहले भोजपुरी स्पीड न्यूज यूट्यूब चैनल के माध्यम से ही रउरा सभे के बीच पहुंचावल जाला। जी हाँ, साथे साथे ये वीडियो के लाइक भी कर दी। अब देर ना करते हुए रउरा सभे के बता देहल चाहत हई कि रउरा सभे जौन स्क्रीन पर चल रहल तस्वीर में देख रहल बानी वायरल गर्ल के, उ वायरल गर्ल के आज से कुछ दिन पहले एगो रील्स वीडियो वायरल हो रहा, जौना में बहुत लोग के उत्सुकता रहे कि आखिरकार इन वायरल गर्ल के रियल नाम का है। तो रउरा सभे जान ली कि वायरल गर्ल के रियल नाम बेबी काजोल है। जी हाँ, सही रउरा सुन रहल बानी कि वायरल गर्ल के रियल नाम बेबी काजोल है। ई मुख्यतः बिहार के आरा के रहे वाला है। जी हाँ, रउरा सही सुन रहल बानी, मुख्यतः बिहार के आरा के रहे वाला है। साथे साथे यो बता देहल चाहते हैं कि ई एगो एक्ट्रेस है और साथे साथे ई वायरल गर्ल एगो सिंगर भी है। जी हाँ, ये फीमेल सिंगर है और ई वायरल गर्ल के जब रील्स वायरल भई रहा ओकरा उपरांत यानी ओकरा बाद में इनकर प्रदीप पांडे और चिंटू जी के साथ एगो पिक्चर भी बहुत जल्द रउरा सभे के बीच आ रहल बा, जौन पिक्चर के मुहूर्त हो चुकल बा। जी हाँ, भोजपुरिया जहाँ रउरा सभे बात जान ली, ऐसा ही ताजा तरीन खबर न्यूज जाने सुने खातिर रउरा सभे भोजपुरी स्पीड न्यूज के परिवार पर अपन आशीर्वाद प्यार बनाई। साथे साथे कमेंट बॉक्स में अपन राय जरूर रख के जाए, दोस्त यार में शेयर कइल ना भूलाएं। नमस्कार प्रणाम, जय हिंद, जय भोजपुरी।